శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ 14 లోకములన్నీ మ్రొక్కే జ్వాలా నరసింహ శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మ్రొక్కే జ్వాలా నరసింహ నీవే శరణమయా ఓ యాదగిరి నరసింహ శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మ్రొక్కే జ్వాలా నరసింహ. శాంతి శాంతి. మనుషుల్లో ఈ వికృత ఘోష లేకుండానే కళ్యాణ నరసింహుడు ఇక్కడ వెలసింది. అందుకే ఆ యాదర్శి తపస్సు చేసింది. లక్ష్మీ నరసింహ ధన్యోస్మి మహాదేవ. యాదర్శి మహాముని స్వామి, నీ తపస్సుచే పునీతమైన ఈ క్షేత్రం యాదగిరి గుట్టగాను శ్రీవారు శ్రీ యాదగిరి నరసింహస్వామిగాను కొలువబడతారు. పురాణయుగమున ఈ గిరిపై తపమునరించెను యాదఋషి ధరాతలమున అతని పేరుతో అయినది ఈ గిరి యాదగిరి. ఈ గుహలో వెలసిన ప్రాయమహోజ్వల జ్వాలా నరసింహుడు భక్తాభీష్టములన్నీ తీర్చే లక్ష్మీ నరసింహుడు సుఖ శాంతులను చేకూర్చు శుభయోగ నరసింహుడు సుఖ శాంతులను చేకూర్చు శుభయోగ నరసింహుడు. నమో నమః నమో నమః నమస్కరించెను 4 దిక్కులు నఖముల వెలుగుకు మ్రొక్కెను చుక్కరు దర్శన చక్రము మంగళ హారతులిచ్చినది మహాకాల చక్రము. శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మ్రొక్కే జ్వాలా నరసింహ. ఈ స్వామి పాదములు బ్రహ్మ కడుగగా విష్ణు కుండమే ప్రభవించే ఇట స్నానము చేసిన జన్మధన్యమే కర్మ విమోచనమే. ఇట విశ్వ వైద్యుడై స్వామి చేరు రోగ నివారణమే. చిత్తము దేహము సత్వముగా నగు వెత్తము తాగనే భోగభాగ్యాలు దీర్ఘాయు వసగేను గిరి ప్రదక్షిణ
లక్ష్మీ నరసింహ పదునాలుగు లోకములన్నీ మ్రొక్కి జ్వాలా నరసింహ ఈ స్వామి పాదములు బ్రహ్మ కడుగగా విష్ణు కుండమే ప్రభవించి ఇట స్నానము చేసిన జన్మధన్యమే కర్మ విమోచనమే ఇట విశ్వవైద్యుడై స్వామి చేతులు రోగ నివారణమే చిత్తము దేహము సత్వముగా నగు వెత్తము దాగనే శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ పదునాలుగు లోకములన్నీ మ్రొక్కి జ్వాలా నరసింహ భూత ప్రేత పిశాచ రాక్షసుల భారద్రోలు నీ నామమే క్షుద్రశక్తులను వానాములను బ్రహ్మవత్సు స్మరణమే శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ పదునాలుగు లోకములన్నీ మ్రొక్కి జ్వాలా నరసింహ Please chant Om Sahasrara Humbhat or Om Namo Narayana. Om Namo Narayana you chant during the Sudarsana Yajna, you chant Om Sahasrara Humbhat. Now you chant Om Namo Narayanaya. This is Ashtakshara mantra. Idam Vishnu Chakrane Tretanade Padam Samodamasya Vadum Sure Om Sahasradherata Purudaha Sahasracha Sahasravadhe Saboming Vishmado Bhratva Atyajattarthangulam Swaha Purushayevena Tum Sarvam Yat Bhutam Yachavavhyam Uttamadadvateshanaha Yadannena Yogati Swaha Ethavanathyamagima Adhodhyayagastya Purushah Padhosya Vishvabhutani Trivadasyamudam Deviswaha Trivadhottau Dai Purushah Padhosya Punaha Tado Vishvam Yagramade Sadhananadane Abhidvaha Tasmaat Viranajayata Virato Adipurushaha Sachato Paschat Bhumimato Puraswaha Yadgurshena Gavishaha Deva Idyamadamvara Bhavanga Asya Siddhadyam Grishma Himatra Viswaha Sabdhatya Sanvarilayaha Satta Samidatvaha Devaya Yajnam Dhanmanaha Avatnam Purusham Vasam Swaha Tam Yajnam Varishitotranne Purusham Jatamakkaya Tena Devaya Jandha Sadhyarkayaschaye Swaha Tasmaha Yajnata Bhavadaha Amradam Vradhadyam Vashovastaratchakreva Yavyane Aranyan Gramyataye Swaha Tasmaad Yajnata Bhavataha Vijassamani Jignare Sandhatum Jignare Tasmaad
यतस्तस्मात् जायत तस्मादस्वाध्यायन्ता एकेजो वयादुतः गावो गतिज्ञरे तस्माद्जात अजापयस्वाः यद्वर्णं यदुदो कविता व्यगन्तयन् मुखं किमस्य कौ बाबो गावोरोगादा उज्जेते स्वाहा ब्राह्मणो आस्य ममादेव बाहुराजन्यकृतः पूरोदुरस्येद्भैर्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत स्वाहा चन्द्रमा अनदो जातः चक्रो सूर्यो जायत स्मादिवस्ताग्निश्च प्राणात् वायुरजायत स्वाहा नाभ्या आसेदन्तरिक्षं सेक्ष्णाभ्यौ समवर्तत पद्भ्यां भवमिति स्तोत्रादे तथा लोकागमकल्पयन् वयं स्वाहा वेदानमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तभारे सर्वाणि रूपाणि विजित्यधीरः नामानि कृत्वा विवदन्धास्ते स्वाहा धाता पुरस्ताद्यमुदा चकार चक्रप्रविद्वान् प्रतिदर्शनस्वः तमेवं विद्वानमुदैव भवति नान्यपन्था अयनाय विद्यते स्वाहा यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते गणागमनिमानश्च दन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः स्वाहा ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं प्रजां हिरण्यीं लक्ष्मीं जातवेदो महाबलस्वाहा महाबलजातवेदो लक्ष्मीमर्मगामिने यस्यां हिरण्यमिन्द्रेयं गामः सम्प्रदानकं स्वाहा अश्वपूर्वामृतमध्याम् अस्तिनाथप्रबोधिने श्रियं देवे उपपये क्षेमा देवे धृतां स्वाहा कान्तोऽस्मितां हिरण्यप्राकारामाद्रां दुरन्ते धृतां दर्शयन्ते तस्मै स्थितां भस्मवर्णां त्वामिको वस्तये श्रियं स्वाहा चन्द्रां प्रभातां निददां च वृन्दें श्रियं लोके देवदक्षामुदारां तां भस्मनीमेकं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां स्वामणे स्वाहा आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तव वृक्षोऽसबिम्बः तस्य बलानि तपसादनन्तमायान्तरायान्तभाग्यालक्ष्मीः स्वाहा उपैलमां देवसरस्येच्छमनिनाथः राघुर्बोधोऽस्मिना श्रेष्ठं गच्छमस्तं ददातु मे स्वाहा पुष्पिवासामनाध्यक्षां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अबोधिमसुमत्तिञ्जदर्वानिर्मितमेकघात् स्वाहा गन्धर्वारान्तराधरणां नित्यभक्तां करीणे ईश्वरीं सर्वबोधानां स्वामिगोपस्वये श्रियं स्वाहा मनसत्काममागोधिं वाचसत्यमधीमहि अदोषां रूपमन्यस्तमयश्रेष्ठयदाम्यस स्वाहा तत्तमेन प्रजा भूतामहिषं भवगत्तमः श्रियं वाचय मे गुरे मातरं पद्ममालिनीं स्वाहा आपत्रजन्तनिक्तान्यसिक्तैतपसमे गृहे निजदेवे मातरग्यश्रियं वाचय मे गुरे स्वाहा आर्द्रां यष्टरणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महाभगत्स्वाहा आर्द्रां वृत्तरणीं वृत्तिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महाभगत्स्वाहा तां महाभगजातवेदो लक्ष्मीमहमामिनीं यस्यां हिरण्यं प्रमोदं गावो दास्यो स्वाहा निन्देयं वरुषाणकं स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ॐ भूमिर्भुवनाद्यौ वरिणान्तरिक्षं महित्वा उपस्थे देवेन्द्रमन्नाध्यायाय दे स्वाहा आयङ्गो वृष्टिरक्रमे दशनं मातरं पुनः पितरं च प्रयन्सु स्वाहा ऋगं सद्धामग्राजदिवात्मगङ्गाय श्रिये प्रत्यश्च भगस्य विस्वाहा अस्य प्राणादपानश्चन्दश्चरतिरोचना
व्यक्यन्मगिरस्वस्वाहा यस्माद्रुद्रपरोपमञ्जनायितवत्या सुदर्शमग्नेरस्तभुवनतो देवयामधित्वाहा यस्ते मन्यपरोपस्य प्रजवे मनदत्तते आदित्या विस्ते तद्देवावसवत्तसमापरन् स्वाहा मेदिनी देवी वसुन्धराख्यात्वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसप्रद्रनां चोत्रं तद्गर्मणः स्वाहा देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रचोदरी सदने दत्यायने सीदस्वाहा समुद्रवते सावित्रे अनो देवी वत्स्यगे महोदरणे महोरजत्सा सिंहे सिंहे यज्ञे यज्ञे भीषणे स्वाहा इंद्रवत्ने ध्याविने सुरसरिदिगा वायुमने जलसेने श्रियं धाराय सत्यं सौभरिणे दिने स्वाहा सौभरिदत्तंगाय विष्णुपत्ने मगें देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां स्वाहा ॐ धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् स्वाहा ॐ धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् स्वाहा शृण्वन्ति दोरामुदस्य गोपा पुण्यामस्यां कश्चनो विवाचम् मगीं देवीं विष्णुपत्ने मधुर्यां प्रदीपीमेनागुम्मविडायजामगत्वाहा प्रेदा विष्णुरुदगाय विचक्रमे मगीं दिवं मन्दरिक्षं स्वाहा अद्रोणै दिद्रवैत्समाः पुण्यद्गट्लोकं यजमानाय गृह्णपति स्वाहा गृह्णागी कृतपदे सवितराधिपत्ये वयस्पतिरन्धिरासानोऽस्तु ध्रुवागुजां विष्णवस्यवो राक्षेकानाजगदोयाम्नोता स्वाहा बृहस्पतिर्मातरिक्षोतवायच्छन्दवानावाता विनो गृणन्ध विष्टम्भो दिवो धर्मप्रदिव्याक्षेषानाजगदो विष्णुपत्नीन् स्वाहा ॐ पद्मध्वजाय विद्महे पद्महस्ताय धीमहि तन्नो नीला प्रचोदयात् स्वाहा ॐ पद्मध्वजाय विद्महे पद्महस्ताय धीमहि तन्नो नीला प्रचोदयात् स्वाहा ॐ ध्यातवेदसे तनवामसो मराधीयतो विजः दिवेदः तनपरिडदसि दुर्गानि विश्वानावे वसन्तं परिजात्यग्ने स्वाहा तामग्निमन्नां समदाग्वरन्दे वैरोचनीं कर्मभरेर्जुष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदरजुदरसे नमः स्वाहा अग्ने त्वं धारय नव्या अस्मान् पुष्टिभिरज दुर्गानि विश्वाः कोच्चवृत्तेव गुलानवर्वेव वा गौसायतनयाय संयो स्वाहा विश्वानिनो मृतः जातवेदस्यन्दन्ननावादविदादिवर्णे अग्ने अग्रवन्मनसा गणानो अस्माकं बोध्यविदादनूनां स्वाहा प्रजनादिदकं दगमानमग्निमुग्रगं वेमवनमातलसाधे शरणपरिडदति दुर्गानि विश्वाग्रामदेवोदिसृजात्यग्ने स्वाहा प्रश्नोषिकमीत्योत्तरे स्वाध्यात्मे धर्मं विप्रयस्वास्मभ्यन्तरोपगमाय दस्खत्वाहा गोविन्दट्टमिन्दोन्विद्धं नागस्य वृक्षमपि सम्पदानो वैष्णवेन्दो वैकमादयन्तान् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रं ममामगे प्रातर्मित्रावरुणा प्रातरश्विनाः प्रातर्परं भूषणं ब्रह्मणस्पतिं भ्रातस्तोममुदर्ध्रं वेम स्वाहा प्रातर्जितं परमुग्रं वेम वयं पुत्रमधिदेव्यो विदत्ता आग्रचित्यमन्यमानसुरचित्राजाचित्यं भगवतेत्याग स्वाहा भगप्रणय गर्भवदभ्यराधोपगे मार्गीयमुदवदन्नः भगप्रणोदनय गोभिरद्वै भगप्रणगणपदस्याम स्वाहा उदेतानीं भगवन्दस्यामोदप्रभितोदमध्यन्नाः उद्वोदिता भगवन्तोर्यच्छवे देवानागुं सुमदोद्याम स्वाहा भग एव देवास्तेन भयं भगवन्दस्याम तन्त्वा भगतर्भैज्योगमे मिशनो भगपुरयेतापमेघ स्वाहा नमद्भरायोषसो नमद्घारदिग्रावे वज्रये पताय श्रीनं महन्नोदकनिवात्पावासिनामनन्द स्वाहा अस्तावदेर्दोमदेर्नवदासो वीरवदेशरमुच्चन्दभद्राः प्रदन्तदाना विश्वदप्रवेना यूयं वासस्तस्य विश्वदान स्वाहा यो माग्ने भागिनगं गन्धमदा भागं जगेरिणरे अभागमग्ने तं गुरुमामग्ने भागिनं गुरु स्वाहा तं
समेद्योपदे प्रगन्नग्ने विष्णान्यर्य इन्द्रस्तदे समिध्यते नवदोऽन्यवाराक्षः कङ्कच्चत्वं संवादत्वं सम्भोमनाः सुजानताम् देवाभागं यथा पूर्वे सञ्जानाना उपासादे त्वा समानं दशमे दिशमाने समानं मदगजितमेषां समानो मन्त्रभिमन्त्रैव समानेन वो विषादिको दिस्वाहा समानि भागो देत्वमानाकृतयानि वः समानमस्तवो मनो यथा भक्तजगत्साधि स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संवरसंहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाप्रीताय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे ज्वालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे ज्वालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ नमो भगवते महासुदर्शनाय धीत्रे बालाभ्रीदाय सर्वदिक्सोपनगराय ओं परब्रह्मणे परञ्ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रवृतत्रत्राणि संहर मृत्योर्मोदे मोदय ॐ
ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंवरसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमवृढाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रावृतत्रत्राणिसंहर मृत्योर्मोदय ओम नमो भगवते महास्वर्धनाय दित्रे बालाभरीदाय सर्वदिक्षोपनगराय ओम ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा ओम सर्वनाय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा ओम
सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महासर्वधनाय स्वामी गोत्रोद्भवस्य पुनरुसो नक्षत्रे मिथुनरासौ जातस्य रामकृष्णन् नामधेयस्य नक्षत्रे मिथुनरासौ जातायाः चित्रितलानाम्याः बङ्गारुवनजानाम्याः उत्तरपट्टवनक्षत्रे मीनरासौ जातायाः सव्यष्टीनाम्याः अश्विनी नक्षत्रे मेषरासौ जातायाः नव्यष्टीनाम्याः अश्विनी नक्षत्रे मेषरासौ जातस्य साई संतोष प्रवीण नामधेयस्य अस्य यजमानस्य सह कुटुम्बस्य दुर्गं दारय दुरिदं मनने पापं दगदग रोगं मध्यय आरोग्यं गुरुगुरो ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रौं पट पट दगदग अनगन पच पच धीरे वीजय स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महासर्वधनाय सुदर्शनाय गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातस्य शान्तं रेड्डी नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातायाः अलका कुमारी नाम्याः जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातायाः शर्मी रेड्डी नाम्याः अस्य यजमानस्य सककुटुम्बस्य दुर्गं दारय दुरिदं मनने पापं दगदग रोगं मध्यय आरोग्यं गुरुगुरो ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रौं पट पट दगदग अनगन पच पच धीरे वीजय स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महासर्वधनाय सुदर्शनाय गोत्रोद्भवस्य उत्तरपट्टवदा नक्षत्रे मीनरासौ जातस्य वेङ्कटेश्वर कुमार नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे कुम्भरासौ जातायाः श्रीवाणी नाम्याः यजमानस्य धर्मपत्न्याः सर्वेषां सककुटुम्बानां दुर्गं दारय दुरिदं मनने पापं दगदग रोगं मध्यय आरोग्यं गुरुगुरो ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रौं पट पट दगदग अनगन पच पच धीरे वीजय स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वधनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महासर्वधनाय सुदर्शनाय धूम्रांश गोत्रोद्भवस्य सविता नक्षत्रे कुम्भरासौ जातस्य कृष्णकान्त सोनी नामधेयस्य पुष्यनक्षत्रे गणगरासौ जातायाः सावित्री देवी सोनी नाम्याः अस्य यजमानस्य धर्मपत्न्याः दुर्गं दारय अनुराधा नक्षत्रे वृश्चिकरासौ जातायाः नित्य सोनी नाम्याः अस्य यजमानस्य कुमार्याः आरुद्रा नक्षत्रे मिथुनरासौ जातायाः चावी सोनी नाम्याः
कृतिका नक्षत्रे शुभरासौ जातायाः अदिति सोनीनाम्याः पुष्य नक्षत्रे गणगरासौ जातायाः कृतिका कृष्ण सोनीनाम्याः अशजमानस्य सगुमानां सर्वे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् ओम दर्शनाय विद्महे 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 महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् ओम नमो भगवते महादर्शनाय सुदर्शनाय गोत्रोद्भवस्य अनुराधा नक्षत्रे वृश्चिक रासौ जातस्य गोकुलदास सोनी नामधे अस्य यजमानस्य जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातायाः आशालता नाम्याः अस्य यजमानस्य धर्मपत्न्याः सगकुटुम्बानां आरोग्यं गुरुगुरो ओम राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रौं भर्भर्धगधग अनघन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महादर्शनाय भवो सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातस्य श्रीनिवास नामधे अस्य जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातायाः कर्णाष्टीनाम्याः जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातायाः प्रबलिका नाम्याः जन्मनक्षत्रे जन्मरासौ जातायाः यशस्विनीनाम्याः अस्य यजमानस्य सगकुटुम्बस्य दुग्धं दुरितं मनघन पापं दगदग रोगं मर्दय मर्दय आरोग्यं गुरुगुरो ओम राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रौं फट्फट्दगदग अनघन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम नमो भगवते महादर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः चक्र प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महादर्शनाय भवो सुदर्शनाय शिवगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे मिथुनरासौ जातस्य कृष्णा नामधे अस्य पूर्वनक्षत्रे सिंहरासौ जातायाः कृष्णकीर्तिनाम्याः सिंहरासौ जातस्य महेश नामधे अस्य मीनरासौ जातायाः देवीनाम्याः उत्तराषाढानक्षत्रे मृगशीर्षा नक्षत्रे शमरासौ जातायाः दीप्तिनाम्याः शतभिषक्नक्षत्रे कुम्भरासौ जातस्य साई कुमार नामधे अस्य यजमानस्य सगकुटुम्बस्य दुग्धं धारय धारय आरोग्यं गुरुगुरो ओम राम राम ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रौं फट्फट्दगदग अनघन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नः
अन्नचक्र प्रचोदयात् स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि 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 अन्नचक्र प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय नाभिलगोत्रोद्भवस्य भवाय नक्षत्रे जन्मरासौ जातायाः श्रीलक्ष्मीनाम्याः अतिजमान्याः दुट्टं धारय धारय दुरिजमनः पापं दगदग रोहं मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम दर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि अन्नचक्र प्रचोदयात् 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 स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय भारद्वाज गोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य सीतारामचन्द्रमूर्ति नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः सावित्री देवी नाम्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य वेङ्कटसूर्यप्रकाश नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः प्रचोदयात् स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय धारय दुरितं हनहन पापं तगदग मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय दुरितं धारय धारय दुरितं हनहन पापं तगदग रोहं मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम राम राम ह्रीं ह्रीं राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय दुष्टं धारय धारय दुष्टं हनहन पापं तगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय भगवद्गोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य स्वामी नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः सुशीला नाम्न्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य साई कुमार नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य आनंद कुमार नामधेयस्य यजमानस्य सकलकुटुम्बस्य दुर्गन्धारिदारये त्रिजं हनहन पापं तगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय गोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य अश्विनाथ नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः ज्योति नाम्याः यजमान्याः सकलकुटुम्बस्य दुर्गन्धारिदारय त्रिजं हनहन पापं तगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय नंदीश्वर गोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य विश्वनाथ नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः अंशुला नाम्याः यजमानस्य सकलकुटुम्बस्य पापं तगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरुगुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं रोम रोम फट फट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा भगवते महासुदर्शनाय भगवत्सुदर्शनाय सौत्रिका गोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य वराह वेङ्कट
पुष्पानामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः सौमित्राणाम्याः यजमानस्य धर्मपत्न्याः तप्तं दारे दारय राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट लग लग अनग अनग बज बज भीले भीले स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य शान्तं गद्दी नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः अलका कुमारी मुख्यं नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः शार्वी रेड्डी मुख्यं नाम्न्याः यजमान्याः दुष्टं दारे दारय द्विजं मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज धीरे धीरे स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य कार्तिक नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः भार्गवी नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः इशिका नाम्न्याः यजमान्याः तुच्छं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः शिवानी नाम्न्याः यजमान्याः सकलकुटुम्बस्य तुच्छं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन शान्त्यायन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य श्रीनिवासराव नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः रूपकला नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः श्रीशङ्करसाई नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य रामञ्जनेय बलवीरा नामधेयस्य यजमानस्य तुच्छं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन शान्तिफलगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य श्रीनिवासशुक्रवासानामधेयस्य शुक्रवासानामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः मञ्जुला नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः लीलावती नाम्न्याः यजमान्याः सर्वकुटुम्बस्य दुष्टं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य कार्तिक नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः सुप्रिया नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः अमैरा नाम्न्याः यजमान्याः सकलकुटुम्बस्य दुष्टं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य पार्थसारथी नामधेयस्य यजमानस्य सकलकुटुम्बस्य दुष्टं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः पद्मा नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः रेणुकाबाई नाम्न्याः यजमान्याः तुच्छं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा ओम नमो भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य उदयकुमार नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः लक्ष्मी नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः कनिष्ठ नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः मीना नाम्न्याः यजमान्याः सकलकुटुम्बस्य दुष्टं दारे दारय द्विजं मनः मनः पापं तग तग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट तग तग अनग अनग भज भज भीले भीले स्वाहा भगवते महासुदर्शनाय भवो सुदर्शन सुदर्शन गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य एकामृतनामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः निखिला नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः मातृलक्ष्मी नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य
गंगाराजो नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य कृष्णमोहन नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः शैलजानाम्याः रजवान्याः सगकुटुम्बस्य दुःखन्दारे दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने गौतमगोत्रोद्भवस्य ऋषभरासौ जातस्य वसंत पटेल नामधेयस्य गौतमगोत्रोद्भवस्य ऋषभरासौ जाता कन्यारासौ जातायाः पार्वती पटेल नाम्याः कनकरासौ जातस्य हितेश पटेल नामधेयस्य धनुरासौ जातस्य भक्ति पटेल नामधेयस्य मिथुनरासौ जातस्य केशव पटेल नामधेयस्य वृश्चिकरासौ जातायाः यास्वी पटेल नाम्याः सजमान्याः सगकुटुम्बस्य दुष्टं दारे दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने अत्रिगोत्रोद्भवस्य वृश्चिकरासौ जातस्य निखिल पटेल नामधेयस्य कन्यारासौ जातायाः प्रीति पटेल नाम्याः मीनरासौ जातायाः दिविशा पटेल नाम्याः धनुरासौ जातायाः भव्यश्री पटेल नाम्याः सजमान्याः शिवकुटुम्बस्य दुःखं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् तगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने श्रीशत्रुगोत्रोद्भवस्य उत्तरप्रटोदा नक्षत्रे मीनरासौ जातायाः अनुपमानाम्याः पुनरसौ नक्षत्रे कडगरासौ जातायाः श्रीनिवासनाम्याः अशजमानस्य सगकुटुम्बस्य दुःखं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने महारासौ जातायाः शनै पटेल नाम्याः मकररासौ जातायाः जियांशी पटेल नाम्याः सजमान्याः सगकुटुम्बस्य दुःखं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने भारद्वाजगोत्रोद्भवस्य कौशल जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य कौशल वि शर्मा नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः अरुणा शर्मा नाम्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य चेतन शर्मा नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः शिवानी शर्मा नाम्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य तरुण शर्मा नामधेयस्य अशजमानस्य दुःखं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय रत्ना मेहता नाम्याः सजमान्याः सगकुटुम्बस्य दुःखं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने भार्गवगोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य जितेन्द्र नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः अर्चना नाम्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य अभिषेक नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य आदित्य नामधेयस्य जन्मरासस्य दुष्टं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने उत्तरब्रह्मनक्षत्रे सिंहरासौ जातस्य प्रसादराव नामधेयस्य पूर्वाषाढा नक्षत्रे धनुरासौ जातायाः लक्ष्मी नाम्याः सदभिषक नक्षत्रे कुम्भरासौ जातस्य रामकृष्णराव नामधेयस्य यजमानस्य सगकुटुम्बस्य दुःखं दारय दारय दुरितं मनहरे पावं दगदग रोगं मध्ये मध्यय आरोग्यं गुरुगुरो ॐ ॐ राम राम ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहने पच पच धीरे धीरे स्वाहा ॐ नमो भगवते महासुरधनाय भगवद्वर्धनसर्धने मार्कण्डेयगोत्रोद्भवस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य मधुकर नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य प्रवीण नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः संगीता नाम्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य प्रशांत नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः जयश्री नाम्याः जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य विवेक नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः वैशाली नाम्याः
जन्मक्षत्रे जमरासौ जातस्य अनुराग नामधेयस्य जन्मक्षत्रे जमरासौ जातायाः अनकानाम्याः जन्मक्षत्रे जमरासौ जातस्य अद्वैतैरा नामधेयस्य जन्मक्षत्रे जमरासौ जातायाः इदानाम्याः यजमान्याः सकलपुरुषस्य दुःखं दारे दारे ऋजं ओम दगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम ह्रां ह्रां ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट दगदग अनहन पच पच भीडे भीडे स्वाहा ओम दुर्गनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा. This is for all your friends and family, right? ओम नमो भगवते महादुर्गनाय भगवो दुर्गन एतेषां यजमानानां सकलकुटुम्बानां बन्धुवर्गविशिष्टानां मित्रवर्गविशिष्टानां दुष्टं दारय दारय त्रिजं मनः पावं दगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम ह्रां ह्रां ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट दगदग अनहन पच पच भीडे भीडे स्वाहा. ओम नमो भगवते महादुर्गनाय भगवो दुर्गन एतेषां यजमानानां सकलकुटुम्बानां बन्धुवर्गविशिष्टानां मित्रवर्गविशिष्टानां दुष्टं दारय दारय त्रिजं मनः ओम मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम ह्रां ह्रां ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहन भीडे भीडे स्वाहा. ओम नमो भगवते महादुर्गनाय महाचक्राय ओम नमो भगवते महादुर्गनाय महाचक्राय महाद्वाराय महादिक्तदंत्राय द्वाराघेदाय वीरनारायणाय भगवते महासुदर्शनाय ओहो दुर्गन परिपरगोत्रोद्भवस्य कुशिरचते ग्रहरासौ जातस्य राजारन्ध्रनामधेयस्य यजमानस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातस्य भास्करराव नामधेयस्य जन्मक्षत्रे जन्मरासौ जातायाः पद्मावती नाम्याः रोहिणी नक्षत्रे अभुवर्णी नक्षत्रे मेषरासौ जातस्य भरतराम नामधेयस्य यजमानस्य जगकुटुम्बस्य दुष्टं दारय दारय त्रिजं मनः पावं दगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम ह्रां ह्रां ह्रीं ह्रीं ग्रों ग्रों पट पट दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा. ओम नमो भगवते महादुर्गनाय भगवो सुदर्शनाय तिलक गोत्रोद्भवस्य आरुद्रा नक्षत्रे अदे नामधेयस्य उत्तरप्रटोदा नक्षत्रे श्रीराम करुणा नामधेयस्य यजमानस्य सकलकुटुम्बस्य दुष्टं दारय दारय तन्मयी नाममन्त्री नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे अभय नामधेयस्य यजमानस्य सकलकुटुम्बस्य दुष्टं दारय दारय त्रिजं मनः पावं दगदग रोगं मध्ये मध्ये आरोग्यं गुरु गुरु ओम ओम ह्रां ह्रां ह्रीं ग्रों ग्रों फट् फट् दगदग अनहन पच पच धीरे धीरे स्वाहा. ओम नमो भगवते महादुर्गनाय महाचक्राय महाद्वाराय महादिक्तदंत्राय ज्वालाकेशाय वीरनारायणाय त्रिमूर्तिरूपाय सर्वशत्रुसंहारमूर्तये प्रबोधाग्निनमचक्राय धूमज्योतिस्वरूपाय वेदविद्यामयाय ब्रह्मचक्राय पुरुषचक्राय सर्वभूताधिपतये महासुदर्शनचक्राय ज्वालाचक्राय अन्तर्वृक्षेण समस्तपरिवार सन्तूयमानाय अनगवर्णाय सर्वतो मां रक्ष रक्ष यजमानं सकलकुटुम्बं रक्ष रक्ष महाबलाय स्वाहा. ओम दुर्गनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा. ओम दुर्गनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा. ओम सत्यज्ञान सुखस्वरूपमूलं श्रीरात्रिमध्यस्थितं योगारूढं सन्नवदनं भूषा सहस्रोज्ज्वलं प्रत्यं दक्षिणानुग्रहणमुद्यस्थलिं तत्री बोधमनं लक्ष्मीं नृसिंहं भजे. ओम गणकाय विद्महे दक्षिणलक्ष्मीकाय धीमहि तन्नो नरसिंहः प्रचोदयात् स्वाहा. सत्यं ज्ञानदक्षयं क्षीरास्ति मध्यस्थितं योगारूढ प्रसन्नवदनं भूषा सहस्रोज्ज्वलं प्रत्यं दक्षिणानुग्रहणमुद्यस्थलिं तत्री बोधमनं लक्ष्मीं नृसिंहं भजे. ओम गणकाय विद्महे दक्षिणलक्ष्मीकाय धीमहि तन्नो नरसिंहः प्रचोदयात् स्वाहा. गज्जन्तं गज्जयन्तं निजपदवडलं घोडयन्तं हरन्तं रूपन्तं दापयन्तं दिव्यं जगयन्तं दिबन्धं रन्धन्तं रोषयन्तं त्रिदिदलं दम्बरन्तं हरन्तं दिग्नन्दं दोमयन्तं गरणगिरजिते सिंहं नमामि. गणाय विद्महे दक्षिणलक्ष्मीकाय धीमहि तन्नो नरसिंहः प्रचोदयात् स्वाहा. गज्जन्तं गज्जयन्तं निजपदवडलं घोडयन्तं हरन्तं रूपन्तं दापयन्तं दिव्यं जगयन्तं दिबन्धं रन्धन्तं रोषयन्तं दिल्लीदासं दम्बरन्तं हरन्तं
వీక్షణం దోమేంద్రం జరణగిరసిదేవసింహం నమామి ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా భగవతే పురుషాయ మహాత్మనే హరే తదసింహాయ బ్రహ్మణే పరమాత్మనే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం నమో భగవతే పురుషాయ మహాత్మనే హరే తదసింహాయ బ్రహ్మణే పరమాత్మనే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం నమో భగవతే లక్ష్మీనరసింహాయ మహావిష్ణవే ఏషాం యజమానానాం సకలబ్రహ్మాణాం మధ్యవర్గప్రసక్తానాం మిత్రవర్గప్రసక్తానాం సకల దురినివారణాయ ఓం స్వాహా ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం నమో భగవతే లక్ష్మీనరసింహాయ మహావిష్ణవే ఏషాం యజమానానాం సకలబ్రహ్మాణాం మధ్యవర్గప్రసక్తానాం మిత్రవర్గప్రసక్తానాం సకల దుర్నివారణాయ ఓం భక్వాహ ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా కాలానరసమప్రజ్ఞం భక్తో నాదజితం దివం స్వాహామాలాధరం దేవం భగే బాలానికేతరిం ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా కాలానరసమప్రజ్ఞం భక్తో నాదజితం దివం జ్వాలామాలాధరం దేవం భగే జ్వాలానికేతరిం ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా అనంతమచ్యుతం ధీరం విక్రరూపం కృపం దివం జన్మం దేవదేవేశం దంపదే సర్వతోమహం ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా అనంతమచ్యుతం ధీరం విక్రరూపం కృపం దివం జన్మం దేవదేవేశం దంపదే సర్వతోమహం ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా వేదాంతవేద్యం విజ్ఞేశం సర్వదేవ నమస్కారం అజామితం దేవ మహావిష్ణుమహేశ్వరే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా వేదాంతవేద్యం విజ్ఞేశం సర్వదేవ నమస్కారం అజామితం దేవ మహావిష్ణుమహేశ్వరే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా సర్వాభరణ భూషాంగం ధనేత్రం విగ్రహం శ్రీభూమిలావతి నారసింహోపాస్మహే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా సర్వాభరణ భూషాంగం ధనేత్రం విగ్రహం శ్రీభూమిలావతి నారసింహోపాస్మహే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా అదిదిట్టమగాకాయ కల్పారుధనోపమా ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా అదిదిట్టమగాకాయ కల్పారుధనోపమా ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా సర్వాభరణ భూషాంగం చిదానంద విగ్రహం పద్మచక్రధరం వందే హయగ్రీవమహేశ్వరీ ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా సర్వాభరణ భూషాంగం చిదానంద విగ్రహం పద్మచక్రధరం వందే హయగ్రీవమహేశ్వరీ ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా మహాభయంకరం భీమం విష్ణేదం దంగరాధరం ధీరం నారాయణం దేవం భజే మహేశ్వరే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా మహాభయంకరం భీమం విష్ణేదం దంగరాధరం ధీరం నారాయణం దేవం భజే మహేశ్వరే ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం నమఃకారాయ భారతం క్రాయ కరారమదనాయ చ ఓం ఉగ్రాయ ఉగ్రవీర్యాయ ఉగ్రవికరాయ ఉగ్రవజ్రాయ వజ్రదేవినే ఓం రుద్రాయ రుద్రవరాయ భద్రాయ భద్రాయినే ఓం హ్రీం నృసింహాయ నమః స్వాహా ఓం నమఃకారాయ కారసంక్రాయ కరారమదనాయ చ ఓం ఉగ్రాయ ఉగ్రవీర్యాయ ఉగ్రవికరాయ ఉగ్రవజ్రాయ వజ్రదేవినే ఓం రుద్రాయ రుద్రవరాయ భద్రాయ భద్రాయినే ఓం హ్రీం నృసింహాయ నమః స్వాహా ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం నమో భగవతే నారసింహాయ నమస్తే జతే జతే ఆవిర్భవ వజ్రణగవజ్రగంధర్మాదయాందయ తమోఘసగ్రద స్వాహా అభయమభయం ఆత్మని భూయిష్ఠాః ఓం శ్రౌం నమః ఉగ్రం వీరం మహావిష్ణుం ధరంతం సర్వతోమహం ప్రసన్నం భీషణం భద్రం మృత్యుమృత్యుమామ్యగం స్వాహా ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం మధ్యమకాయ విద్మహే దిక్తదంగిష్టాయ ధీమహి తన్నో నారసింహ ప్రచోదయాత్ స్వాహా ఓం నమో భగవతే సింహాయ నమస్తే జతే జతే ఆవిర్భవ వజ్రగంధర్మాదయాందయ
नमोऽग्रसग्रस स्वाहा अभयमभयम् आत्मविभूयिताः ॐ श्रौ नमः उग्रं वीरं महाविष्णुं धुरन्धं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युममाम्यहं स्वाहा ॐ मधुनगाय विद्महे कृष्णदग्गट्टाय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् स्वाहा प्रतिपदश्री निभीषणः परगुणस्तोमभूषणः जनिभयत्वानकारणः जगतपत्तानकारणः निखिलदुष्कर्मदर्शनः नियमसद्धर्मदर्शनः जय जय श्री सुदर्शनः जय जय श्री सुदर्शनः ॐ सुदर्शनाय विद्महे ज्वालाय धीमहि तन्नः प्रचोदयात् स्वाहा ध्रुवमण्डना सुरगणत्रादगण्डना सदमद ब्रह्मवन्दिता सदमद ब्रह्मनन्दिता सदित विभक्तभक्तिदा वददगिद्बुद्ध्यरक्षिता जय जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना ॐ सुदर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा विद्यरा वज्रगच्चारवञ्जरा परिजनप्रज्ञदुग्धः परिजनत्राणपण्डिता जय जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना ॐ सुदर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा निजपरव्योगवैभव हरिहयद्धेविधारणा हरपुरक्रोशधारणा जय जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना ॐ सुदर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा जनिल विश्राविघर्तना धनुज विद्यानिघर्तना भजत विद्यानिवर्तना अमरदुष्ट विक्रमा समरदुष्ट प्रविक्रमा जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना ॐ सुदर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा प्रतिमुहाहेरि नन्दुरा विगणमाया परिष्कृता विगिरमाला परिष्कृता प्रथमहायन्द्रतन्द्रिला हृदया तन्द्रयन्द्रिला जय जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना ॐ सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा मगिरसंभक्षरक्षरा विकितसंभक्षरक्षरा रणरचक्रप्रदिष्टिता सकलदत्तप्रदिष्टिता विविधसङ्कल्पकल्पका विबुधसङ्कल्पकल्पः जय जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना ॐ सुदर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा भुवननेत्रयीमया स्वमनदेशत्रयीमया निर्वचित्तादिन्मया निगिरलक्ते जगन्मया निजवित्तक्रियामया समिधवित्तक्भयामया जय जय श्री सुदर्शना जय जय श्री सुदर्शना सुदर्शनाय विद्महे महाद्वाराय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रप्रचोदयात् स्वाहा चक्रं जलोकां दलतमुदघटं धारदो भेत्तदर्भिः ऊर्ध्वद्भद्यादिविद्याकुमरिमृतस्मौर्यम्भोजनेत्रं कालां भौलोद्बलाङ्गं गणितरविलसत्कारवीशाम्बराज्ञं वन्दे धन्वन्तरेन्द्रं निग्रहवदप्रवृदा भगिनीधम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये मुदलसत्याय सर्वदेवनाथनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतवदरस्थाय सर्वदेवनाथनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतवदरस्थाय सर्वदेवनाथनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतवदरस्थाय सर्वदेवनाथनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतवदरस्थाय सर्वदेवनाथनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतवदरस्थाय सर्वविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे ॐ स्वाहा नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतवदरस्थाय
सर्वाभय विनाशाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्त्रये अमरराजाय सर्वाभय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे स्वाहा। महाविष्णुनारायण वैकुंठा येषां यजमानानां सर्वकुटुम्बानां बन्धुवर्गवचट्टानां मित्रवर्गवचट्टानां जन्मान्तरगतपापव्याधिसमुदयोदय आयुर्भद्रे गुरुगुरो श्रीमूर्तये नमः स्वाहा। ओं नमो भगवन्मातदेव धन्वन्तरे महाविष्णुनारायण वैकुंठा येषां यजमानानां सर्वकुटुम्बानां बन्धुवर्गवचट्टानां मित्रवर्गवचट्टानां जन्मान्तरगतपापव्याधिसमुदयोदय आयुर्भद्रे वर्धय गुरुगुरो श्रीमूर्तये नमः स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेवाय विद्महे वैद्यराजाय धीमहि तन्नो धन्वन्तरि प्रचोदयात् स्वाहा। ओम व्याधिग्रस्ते घरे भरे औषधं लोतोऽयं वैद्यो नारायणो हरि स्वाहा। हरिरे जर्जरे भोजे व्याधिग्रस्ते घरे भरे औषधं लोतोऽयं वैद्यो नारायणो हरि स्वाहा। पूर्ण ఉంది That one is wood. ఓకే That round one is Samito. Should not mix together. Samito is for Arvadi. ఓకే సో ఆఫ్టర్ దట్ ఫైర్వుడ్ ఓన్లీ Firewood is for getting Agni. Samito is for Arvadi. For this Sudarsana Mantra, now you will be specific Samito is there. I don't know the English name of that Samito. Okay. It's very single food. That's also it is very popular, very famous person. I don't know. Which one? Nayurvi. తమిళ్ నేమ్ Tamil name. I don't know the Tamil name. English name. ఇట్ ఫ్రూట్ ట్రీ No. It's prawn. It's look like a prawn. ఓకే Prawns will be there. More prawns will be there. ओम यज्ञेन यज्ञमयनन्ददेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते गणागं महिमानस्तदन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः। ओम पूर्णाहुतिमुत्तमाञ्जवोधि सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अतोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधत्राणि संहर मृत्योर्मोदय मोदय। ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालाभरीताय सर्वदिक्शोभनहराय कुम्भब्रह्मणे वरञ्ज्योतिते स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय भविष्यत्। ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदमुच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते स्वाहा। This is also very good for this. Right.
I will buy it next time. This one is for black magic. You mix the curd rice, you mix this seeds, curd rice, give to cow. Very good for the desert. కాకి అర్థమైంది కాక్రోకి Actually, Raksha. For in Srirangam temple, before that, Kurunanayana period, one person came, got all the powers of Raghunath. Actually he was diminishing. Cannot see him. So that time Kurunanayana mixed these seeds with the curd rice, gave to the crows. Crows. All the crows were eaten. That amount to 60% also took the prasada. If they hide it somewhere, they can come out if they hit them. पीछे जो है वो आगे आगे जिसका हो गया थोड़ा पीछे कृष्ण आओ जल्दी he only returned that darshan sorry after slogam very much powerful very good and sloga he was Sanyasi very good devotee of Kurunarayana search in Google अंदर जाएंगे सबका हो गया ना this flower ये सबको थोड़ा रक्षा दे रक्षा very good help actually Rajaram sir this one this Nagi yes we can say you are buying yes we made it here what you guys yes this is for this one yes జమ్మి చెట్టు ఏంటండి గురుగారు this one also dry सिद्धि गुड़िया ना मालूम सिद्धि गुड़िया के व्याधि की ना सिद्धि गुड़मा व्याधि की ना हाँ पर यार बड़ी అండి జమ్మి చెట్టు పొల్లది ఏదో మన దగ్గరైతే మామూలుగా నాకు చేసుకోవాలి నేను మీకు చూపిస్తాను How did he get that power? No, actually, our person was you have to do in Friday itself. You do Dhuk, no? In Dhuk we can pour this seeds for black magic effect. Good vibration will be there.
Actually, we would stayed for a couple of times, Swami, in Tirchi. I was pursuing my masters in Tirchi. We used to go to Sri Lanka. Luckily, we have an opportunity to see. అదే అక్కడ నుంచి వచ్చే స్వాములు. वला पुंडरी वर्धहरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. జై శ్రీ పెడతాం 2 minutes ఇడు ఆర్తి బాగా చేసినట్టు. These are not good. This was offered. Offered, okay. Yes, these 3 offered. This also offered. Prabhuji, can you please break this? Yes. కొబ్బరికాయ కొట్టే రోటీ పెట్టే కదా. కొబ్బరికాయ కొట్టే అది లోపల జస్ట్ ప్రార్థన. దేవుడికి పెడతారు. దేవుడికి జస్ట్ లిటిల్ brother. You have to put on the bit. अच्छा ब्रेक कीजिए. फिर ये भगवान का Then the mantra, then you offer. Please all are repeat. Mantra उसको offer. श्रीमन्नारायण शरणौ शरणं प्रपद्ये श्रीमदे नारायणाय नमः. श्रीमन्नारायण शरणौ शरणं प्रपद्ये श्रीमदे नारायणाय नमः. भगवन् सर्वविजयी सहस्रार अपराजिता शरणं त्वं प्रपन्नोऽस्मि. श्रीकरं श्रीसुदर्शन अच्युत जगन्नाथ मंत्रमूर्तये सुदर्शन रक्षमां पुंडरीकाक्ष समस्वाद प्रसीद ओम. जय जय श्री सुदर्शन, जय जय श्री सुदर्शन. अनेक कोटि प्रार्थना प्रदक्षिण नमस्कार समर्पयामि.
लोपं पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् प्रथमान् भवति चन्द्रमावां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् प्रथमान् भवति एवं वेद योपम् आयतनं वेद आयतनवान् भवति अवागिदाभ्यो धर्माभ्यो देवताभ्यो नमः रुद्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम राजाधिराजाय प्रदज्ञदागिने नमो वयं वये नमनाय गुर्महे समे कामाय मध्यं कामेश्वरो वै नमनादातो वीराय वै नमनाय महाराजाय नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्याहन् तेनागमरिमाणस्ते यत्र पूर्वे साध्यानुति देवाः अस्मात् कुम्भासावागिदाभ्य सर्वाभ्यो देवताभ्यो नमः यदासुखमिदार्थानं प्रकटापयामि शोभनान्ते क्षेमाय पुनरागमनाय च శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మొక్కే జ్వాలా నరసింహ శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మొక్కే జ్వాలా నరసింహ నీవే శరణమయ్యా ఓ యాదగిరి నరసింహ శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మొక్కే జ్వాలా నరసింహ శాంతి శాంతి మనుషుల్లో ఈ వికృత ఘోష లేకుండానే కళ్యాణ నరసింహుడు ఇక్కడ వెలసింది. అందుకే ఆ యాదర్శి తపస్సు చేసింది. ఓం లక్ష్మీ నరసింహ ఓం ధన్యోస్మి మహాదేవ. యాదర్శి మహాముని స్వామి, నీ తపస్సుచే పునీతమైన ఈ క్షేత్రం యాదగిరి గుట్టగాను శ్రీవారు శ్రీ యాదగిరి నరసింహస్వామిగాను కొలువబడతారు. మహాప్రసాదం. పురాణ యుగమున ఈ గిరిపైనే తపము ధరించెను యాదర్శి ధరాతలమున అతడి వేదికో అయినది ఈ గిరి యాదగిరి. ఈ గుహలో వెలసిన మాయమహోజ్వల జ్వాలా నరసింహుడు ఇష్టములందరూ తీర్చే లక్ష్మీ నరసింహుడు శుభయోగ నరసింహుడు నమో నమస్కరించను 4 దిక్కులు నఖముల వెలుగుకు మృక్కెను చుక్కరు గోకుల రూపము దాల్చినది ఆ దివ్య స్పర్శన చక్రము మంగళహారతులిచ్చినది మహాకాల చక్రము శ్రీకర శుభకర ప్రణవ స్వరూప లక్ష్మీ నరసింహ 14 లోకములన్నీ మొక్కే జ్వాలా నరసింహ.
ఈ స్వామి పాదములు బ్రహ్మ కడుగగా విష్ణు కుండమే ప్రభవించి తీర స్నానము చేసిన జన్మధన్యమే కర్మమోచనమే విశ్వవైద్యుడై స్వామి చేయ రోగ నివారణమే చిత్తము దేహము సత్వముగా నువ్వు వ్యక్తము కాగనే లక్ష్మీ నరసింహ పదునాలుగు లోకములన్నీ మొక్కే జ్వాలా నరసింహ ఫ్రూట్ పెట్టవే Everybody took? सब लोग लिए रक्षा? रक्षा लीजिए, वहाँ पे प्रसाद लीजिए। रक्षा सब लोग नीचे प्रसाद है, प्रसाद తీసుకుని వెళ్ళండి గ్రూప్ లో పెడతా పిక్చర్ గ్రూప్ లో పెడతా చూస్తే మన లోపల
Do they sell in puja stores? Yes, even the suggestions है तो बोलो नेक्स्ट टाइम बहुत अच्छा थैंक यू के बारे में Yes, हाँ कुछ नहीं जो नाम वाला मैं कभी ना कभी बाकी रखता करवाऊंगी शक्ति दे रहा हूँ बस मेरी अभी तो मैं बोली रोज अगर मेरा ओन इंस्टीट्यूशन है रोज करवाएंगे और भगवान इतनी शक्ति दे दो सबको फ्री करवाएंगे क्योंकि पैसे का नहीं है भाभी ये जो प्रॉब्लम है लोगों को पता नहीं लोग बोल नहीं पाते तो सबको लाभ हो वेरी बहुत कम एंड दशावतार भी है बहुत पावरफुल है पढ़ाई कभी पढ़ाई नहीं करता कोई इतने करने से पढ़ाई करना स्टार्ट किया तो देख रहे मैंने तो मैं सोची अरे कभी वो कितना काम करता है उसका प्रचार करना लोगों को अरे करेक्ट गाइडेंस कौन सा लोगों को क्या है पहले तो यज्ञ से कनेक्ट करो भगवान जी को उससे सनातन धर्म में विश्वास होता है वो हिंदू बने वो भी एक कारण कराळ जिह्विका तगत्कठोरदंश्रिका प्रदीप्त दिग्विदिक्तट प्रचण्डवह्निकीलका नटत्सहस्रशत सहस्रकोटिकोटिकेसर प्रभासमान भद्रनारसिंह ते नमो नमः नारसिंहराळ जिह्विका तगत्कठोरदंश्रिका प्रदीप्त दिग्विदिक्तट प्रचण्डवह्निकीलका नटत्सहस्रशत सहस्रकोटिकोटिकेसर प्रभासमान भद्रनारसिंह ते नमो